श्रीरामचन्द्राय नमः। श्रीरामचन्द्र स्तुतिः। नमामि भक्तवत्सलं कृपालुशीलकोमलं भजामि ते पदाम्बुजं यकामिनां स्वदामदं निकामश्यामसुन्दरं भवाम्बुवार्दिमन्दरं प्रफुल्लकञ्जलोचनं मदादिदोषमोचनं प्रलम्बबाहुविक्रमं प्रभो प्रमेयवैभवं निषङ्गचापसायकं धरं त्रिलोकनायकं दिनेशवंशमण्डनं महेशचापखण्डनं मुनीन्द्रचित्तरञ्जनं सुरारिवृन्दभञ्जनं मनोजवैरिवन्दितं ह्यजादिदेवसेवितं विशुद्धबोधविग्रहं समस्तदूषणापहं नमामि जानकीपतिं सुखाकरं सतां गतिं भजे सशक्तिसानुजं सचीपतिप्रियानुजम् त्वदङ्घ्रिसीमये नरा भजन्ति हीनमस्तराः पतन्ति नो भवार्णवे वितर्कवीचिसङ्कुले विविक्तवासिनः सदा भजन्ति मुक्तये मुदा निरस्य हीन्द्रियादिकं प्रयान्ति ते गतिं स्वकम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् अनूपरूपभूपतिं नतोऽहमुर्विजापतिं प्रसीद मे नमामि ते पदाब्जभक्तिदेहि मे पठन्ति ये स्तवं त्विदं सदादरेण ते पदं व्रजन्ति नात्र संशयं त्वदीयभक्तिसंयुताः इति श्रीरामचन्द्रस्तुतिः। ओम श्रीरामचन्द्राय नमः। श्रीराम जय जय राम। स्वस्ति।